अस्सलाम वालेकुम दोस्तों, शाह जे रिसाले में सभिनी खे भलीकार। हीअ वेही हाय मन में महबूबन जे, जेरा जोश जलाया बुकिन बरी बाह, पसो मच मथा जे वेसा न वसो, कांडिन टांडिन बाबरिन पचा मर पई, जेरा जिगर बुकियूं सीखन में टेई, वेॼूं वेही थी वेहणी सजणी, सुर जो सुञो सजणी ॿीहर पाण भरे, चमकियो सो छोह मां कड़ कड़ कान करे, जेरा जिगर बुकियूं लंघी पियो बरे, लॻो जीअ जुड़े ताणिया तीर न निकिरे, पुछ पतंगन खे संधियूं कामण ख़बरूं, आणियो वेझन आग में जीअ पंहिंजो जी, जेरे जीअं जी लॻा नेज़ा नींहं जा, पतंगन चाहिनि पाण खे त अची आग उझाव, पचण घणा पचाया तूं पचण खे पचाओ, वाक़िफ़ थी विसाव आग न ॾिजे आम खे, पतंग चाई पाण खे पसी मचम मोट, सुहाए सिपरीअ जी घड़ न थिए घोट, अञा तूं अरोट खोरी ख़बर न लहीं, पतंगन पह कयो मिड़िया मथे मच, पसे लहस न लचाओ सड़िया मथे सच, संदा गचें गच वीचारनि विञाया, जे ततो तन तनूर जीअं त छंडंदे साण छमाओ, आणे आग अदब जी ॿारे जान जलाओ, बुरकां अंदर बाज़ियूं पंहिंजो सभु बचाओ, लछण लौं लतीफ़ चए पधर हॾम पाओ, मतां लोक लकाव वसालां विच पई, अञा तनूरां ॻाल्हि कढियाई सजणी, पिण तायाऊं तकिड़ो वहदत जी विधा, मुहबतनि मथां मच मोराए न लहे, पचाए पाण जन रसाणियो रुक खे, तनी सिंधो ॼाण आहे आंगड़ियन खे, धन धन धमण वारा अॼु पिण आंगड़ियन जे, ॿारे मच मजाज़ जो ओतायूं अंगार, दोधा थेम धार जम कचो रुक कणियूं थिए, दोधा तूं न धहीं आग ओॾो न वञे, अल्लाह जे इश्क जा सेतां तूं न सहीं, उभो ईअं चईं त आऊं आंगड़ियूं आहियां, सुर सांदाण करे पुछज घर लोहार जो, सुर सांदाण करे पुछज घर लोहार जो, धकन हेठि धुरे मां गॾई रुक सी, साईं जीअं सांदाण धकन मथे धकड़ा, वह विञाए पाण ॾे ॾॿायूं ॾिगरिन खे, अॼु आंगड़िया आया सोधा सुराणी, प्यारे पाणी तेगूं कंदा तखियूं, अॼु आंगड़िया आया साओ कई सॼाण, लाहींदा मोरियाण रुक करींदा बुतरो, सरहा ॾिठम से जन साञा सराण में, तेग तनी जी खे कट न लॻे कॾहिं, जी जियारियो कीअं मुंहिंजड़ो हारियो, पिरीअ जे पचार सणी जी संभार, जॾड़ो ही जियारियो, अञो तन अमीक मां पिरीं पोज पियारियो, मरज़ मरीज़न तां इशारे साण उतारियो, करम करीमन जी मूंखे ओखी मां उखारियो, सो मुंहुं करे सिपरीं ईअं नरमल निहारियो, साइलनि जीअं सॾु करे ईअं तालहन खे तारियो।